जय सेवालाल, तम देख रहे छो 7 TV गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। हरेक मार भाई ब्यावंदेन, गोर समाजेर प्रति एक मनक्यान गुरु पौर्णमीर अन रामराव महाराजेर जयंती शुभेच्छा, शुभाकांक्षलु। कालेन रामराव महाराजेर जयंती वेती करन केताणीन हर वरस कुजाजो हनुज घेते हम भी कतराई को हंसी खुशी ती। हमको तो हमज कोनी, हजारों किलोमीटर दूरे ती पार वोड़ी महबूबनगर, कर्नाटके ती, एवड़ी ती वोड़ी आंध्रा ती, तेलंगाना ती, हनु हरेक स्टेटे ती, हरेक गामे ती ढेर रामराव महाराजेर जयंती सारू गे। पण इन रामराव महाराजेर गड, करन कतो पौरागड, बापूर वत छ जको जागा, एक 5 किलोमीटर दूर छ जना हमनेन जागेर जत थमाड़ देताणीन कनीसम जाय दिने कोनी वत। तो देखो आज, आता रामराव महाराजेर साथ रेतो तो जकोणीन, रामराव महाराज बापू कत जाव जत जातो तो जकोणीन, बदिया नायक तमने मालम वेणो, तेलंगाना, कामारेड्डी जिल्ला। तो बदिया नायक सारेन भी वत आय दिने कोनी। अन कुणसी मीडिया वाळेन भी आय दिने कोनी, केनी भी आय दिने कोनी। तो देखो, ई हनु कसेन कजना, काई कच corona, corona, corona. तो ई कोरोना छ करन आय दिने कोनी। कोरोना कच, असल कोरोनार तो घणी कतो घणी केसेस कम वेगी। हम जातु जातु वेळा नांदेड़े गुरुद्वारेन गे, गुरुद्वारेन गे जना मुंडे पर मास्क घालेन जारे ढेर कोरोना छ कन। पण इन मास्क रो तो आय देरे कोनी। फर्स्ट मास्क काढ करन के। जना मास्क काढ नाकताणीन खाली माथे पर घाल लेताणीन गुरुद्वारेर दर्शन किदे। वत कतो वतच कोनी। अजी दुसरा आपण महाराष्ट्र माई घणी जागा असल लॉकडाऊन छेनी, काई छेनी, खाली एकच पौरादेवी माई। पौरादेवी मा कसेन लॉकडाऊन छ? ई एक क्वेश्चन मार्क हर एक पब्लिके मारी छ। ओनली पौरादेवी माई लॉकडाऊन कसेन छ? तो त काई छ, रामराव महाराज तो हर वरस रेतो तो, अबकान रामराव महाराज छेनी। रामराव महाराजेर समाधि, समाधि कन शेखर महाराज आचो समोर जरा पूजा ये वो करताणीन बापूर समाधीन आचो डेकोरेशन कर मेले। तो शेखर महाराज हाईलाइट हेजाच करन के काई को पण इन वत से इदे जात्रा कैंसल करना करन केताणीन आया जकोणीन गे जकोणी से पब्लिक केरे। काई छ, अब रामराव महाराजेर जयंती कना हरेक मनक्या रामराव महाराजेर समाधि कना जावच। रामराव महाराज फर्स्ट पैदा हुए जको दाड़ो कना वो जागा परच करते ते, अन ये जागा पर बापूर समाधि छ। तो पब्लिक पूरा बापूर समाधि कना जावच, वतच धोकच, कोई भेंट चढ़ार तो वतच चढ़ावच। तो शेखर महाराज हाईलाइट हेजाच, शेखर महाराज भूको बेटोच करन केताणीन ये कुट्रा ती, ये कक्षा ती जकोणीन आज पौरादेवीर यात्रा कैंसल करना के करन केताणीन पब्लिके टाक छ। काई कराचा? अजी इन फ्यूचर मा हनुज करते गे करन कतो पौरादेवीर माई पब्लिक कोई जायनी, असल वत काईच बापूर भी दर्शन करेनी। आज रामराव बापूर बोले तीच हरेक तांडेर माई भवानी याडी सेवालाल महाराजेर मंदिर बंदगी, जेर तांडे मा जकोण पूजा कर ले रे। ये जकोणीन पूजा मुजा से काई को केनको घरे वाळेन येनो न केदे ताणीन बापूर गुरु दक्षिणा दे सारू, बापूर समाधि कन आशीर्वाद ले सारू, बापूर दर्शन करे सारू अतरा खर्चा करन गे हजारों रुपया। आज एक एक व्हेकल से कतरा कतरा किराई को तमेन मालम वेणो। आज पेट्रोलेर रेट बढ़गो, डीजलेर रेट बढ़गो। काई करा? इदे ई गवर्नमेंट हनुच। अतरा पेट्रोलेर रेट बढ़गो, काई हेगी तो भी पण अतरा खर्चा कर लेन पौरादेवीन जाताणीन एक 5 किलोमीटर दूरे ती पब्लिक होटो डिगराय कतना देखो। तो भी आज शेखर महाराज आचो छ, शेखर महाराज आचो पड़मेलो छ, वोन से कळच, बापूर लार, रामराव बापूर पोतो छ, रामराव बापूर लार रेताणीन, आचो बल्ला देखताणीन, सारी देश फरमेलो छ, जेर सारू वोन से मालम छ, जेर सारू अतरा घणमे ती हमार भक्त लोग आये करन केताणीन, बापू हम दिगरेशे मा नारायण महाराज, तमने मालम वेणो, नारायण महाराज कन हमनेन असल पोलीस वाळे आय देरे कोनी तोय भी एक मनक्यार हात प्रसादम देताणी, बापूर भोग लागी जाणो प्रसादम देताणीन 4 किलोमीटर चालन आताणीन, वतेती ऑटो को काई को कर लेताणीन, हमने दिगरेशन आताणीन प्रसादम देगो। वो प्रसादम हम करन कतो म मार याडी, सलका याडी तमने मालम वेणो, सलका बाई भजनकारी। अजी हमार लार आया जकोणीन महाराज लोग एवढी मेदक डिस्ट्रिक्ट ती आये, संगारेड्डी ती आये, अजी ओडी, काई करन कतो वरंगल सामेती, जनगामे सामेती आपण तमने मालम वेणो, मोतीलाल महाराज। तो ये मोतीलाल महाराज वाळे हनुचा एवढी महबूब नगरे सामेती भोजू महाराज, भोजू महाराजेर लार तो छे छे करन कतो 500 कारे अतरा मनक्या आमेले। पण इन ये पब्लिकेन असल केनी आय देने कोनी कना, तो हमनेन सेन दिगरेशेर माई नारायण महाराज कन, नारायण महाराज भी आज हमनेन खायेर करेर से व्यवस्था सी समोर किदो। अन नारायण महाराजे कन हनु हमनेन प्रसादम दिनो जना उ प्रसादम हम खालेताणीन भगवान तमार दर्शन हेगी करन केता हनु धोकलेताणीन नारायण महाराजेर घरे माईज पूजा करलेताणी आये। भोजू महाराज अतरा छे छे करन कतोय भी आज 800-900 किलोमीटर ती आचो मकर तोरणम। तमने मालम हेणो मकर तोरणम करन कतो, कुणसी भी गुडीर माई भवानी याडीर लार रच, जो रामराव महाराजेर लार हनु एक आचो सो मकर तोरणम। शेखर महाराज वोडी गो जना जरा कांई को हनु, से ई मामूलगा बापुन कोई भेट चढ़ाव जो कोनी ना, ओरा चिदा हनु मकर तोरणम आर्डर दे देन डिगरा तो वो लेलेन आये। LED लाइटे, आची आची लाइटिंगे, ये वो से ढेर महबूब नगरे ती लेलेन आये। पण इन कांई छ, जाय देने कोनी पौरा माई। शेखर महाराज हाईलाइट हे जाच करन। अन बापू सारू जो कोनी ना, जना बापू येतो जना कांई को ये दासुगड्डा सामेर मनक्या, आपण संगारेड्डी जिल्ला वाळे मनक्या जो कोनी ना, ढेर गरास्या गावडी से छोड़ मेले जो कोनी ना, ये गरास्या नोन गावडी उंदेन भी जाताणी पौरा देन छोड़न आमाचा करन कतो भी जाय देने कोनी। कांई कराचा इद हनु अतरा स्ट्रिक्ट केर वात। तो वो जो कोनी ना बापड़ा से कतको केनको फोन मोन करताणी ना वाटे परच भांदेन डिगरा एक 4-5 किलोमीटर दूर छ कतो ना। अतरा पकड़बंदी का अतरा स्ट्रिक्ट, ओनली पौरा देवी। मनक्यान डाउट आती हेणो। कसेनी कतो वो छ जो कोनी ना महाराज महाराजेर उंदेर माई पॉलिटिकल गेम का लड़ाई का कांई का जो कोनी भी असल अर्थम हेरी कोनी, पब्लिके माई एक डाउट का जो कोनी डिगराई छ। फ्यूचरे माई हनुच री करन कतो पौरा देवीन कोई जायनी। पण इन रामराव महाराजेर अन सेवालाल महाराजेर समाधि कत छ करन कतो पौरा देवी मा छ। जेर सारू तम पौरा देवी आपणेर बंजारार काशी छ, गोरूर काशी छ, ये काशीर आपण 100% आपण दर्शन करनो। कोई कांई किदे तो भी पण इन ये पौरा देवीर माई रामराव महाराजेर 100% आपण, ये पौरा देवी वाळा कतराई लड़ाई मारे, कांई मारे पण इन हम स्वतः पिसा ती कतो हमार दीक्षा वाळे लोग, ये वो से लोग, हम पिसा कतराई को चंदा करन को, कांई को करताणी, हम करताणी ना, रामराव महाराजेर करोड़ों रुपया ती गुडी भांदाचा करन केताणी ऑलरेडी कालेन केच। तो देखो, पौरा देवी वाळे सेवेन आचो रेणो, वोत आचो रे करन कतो सारी देश आच रच, सारी जगदनिया आच रच। वोतच कांई गड़बड़ हेगी करन कतो सारी देश गड़बड़ हे जाच। रामराव महाराज सेन आशीर्वाद देगोच, ये आशीर्वादेन आपण कांई करन कतो, आशीर्वादेन आपण कापाड लेणु केर वात। तो बापूर आशीर्वादेतीच आपण चालनु। जे सारू हरेक मनक्या आचे रो, तमार तमार तांडेम तो कालेन भोग लगाड़े, वीडियो दे मेले, फोटो दे मेले, सेन धन्यवाद। पण इन घणे मनक्यार म फोन कोनी पाड़ा होणो, पण मस्त मनक्या फोन किदे, मार स्क्रीन पर नंबर रच। कसेन करन कतो इदे ये गड़बड़े मारा, हमने तो आये देरे कोनी, एकड़ी देखो तो, एकड़ी धरना रास्ता रोको करन केताणी ना, थोड़सेक मनक्या केव करे, पण इन कांई करा, धरना करे ती कांई करे तो अजी खाली पीली अजी लपड़ा हे जाय करन केताणी ना, बापून बटो लाग जाय, बापून नामेन बटो लाग जाय करन केताणी इदे हनु तो हेगी छ। नेक्स्ट मात्रम असो नहीं हजू, ई मिस्टेक नहीं देखणो, नहीं हजू देख लेणो। पण इन ई लॉकडाउन छ जो पौरा देवीर माई लॉकडाउन छ जो कोनी, वोतेर लोक, महाराज लोक एक 8 दाड़ आंग की रेती, मीडिया मा घाले रेती, मीडिया मा कांई को एक टीवी वाळेन इदे हनु पिसा फेंक दिने करन कतो, वो टीवी वाळे आराम से घाल, सारी जगेन दिकाळ। सवार गुरु पौर्णमी छ कदना, आज जो कोनी ना, पौरा देवीन कोई मत आओ। हजारों किलोमीटर दूर ऑलरेडी वो निकले आये, निकले आये जेर पच, अत कनेसी तो आगे वो, अन सवार गुरु पौर्णमी छ, पौरा देवी लॉकडाउन छ, कोई मत आओ। दशी खांडी रेणु, गवर्नमेंट अधिकारीलेन का, ये SP, DSP, ई ऊ से छ, बड़े बड़े मिनिस्टर लोग से छ, MLA, MP, एंदेन भी दशी खांडी रेणु। कसेन करन कतो आज पब्लिकेर गोसा मत दिटो, पब्लिकेर गोसा देखे आई कोनी। आज एक एकले ढळ ढळ रोरे महाराज लोग। वीडियो छ से देखो तम यूट्यूबेर माई, 7 TV माई छ। असे महाराज रोरे, भोजू महाराज, हमनेन अतरा कनेती आये दिने कोनी करन, देख जानेर कांटा भी डिगरिया रे मार। कनेसी डिगरिया करन केताणी ना, रामराव बापूर अरदास करतो, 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 बापू, हनु, असल बापून भूल सकरे कोनी, असल रोयन लागे असे भक्त लोग। तो अतरा मनक्या वाळे कळकळ लिदे छ महाराष्ट्र गवर्नमेंट वाळे, अन उतर तो म पॉलिटिकल गेम का म काई के सकोनी पण ना, असल ई सराप का जो कोनी ना, ओतेर गवर्नमेंट 100% लागरी, संत लोकुन रवाडे करन कतो, ये संत लोकुन कतराई को आचो पवित्रंगा रच, असे उंदेन रवाडे कच ना, पौरादेवी वाळेन काई आचो छ, गवर्नमेंट वाळेन काई आचो। असल इंदर लड़ाई के काई करन केताणी घणे कतो घणे मनक्या भांड लेरे छ। तो ई मिस्टेक आंग आंग ई गलत नहीं वजू देख लेणु। 8 दाड़ेर आंग का 15 दाड़ेर आंग हनु छ करन कतो तम प्रेस मीट घालो, नहीं तो हमनेन को, सीनू इदा हनु करता हनु छ लॉकडाउन, तम इदे वीडियो वायरल करो, तम सेन देमेलो, म तम समाजेन संदेश देनाको करन केताणीन, म तो दाड़ी आताणी काई का को केतो रूचु। बस मन भी के कोनी कोई फोन करताणीन, सवार लॉकडाउन छ कतना, आज सांझ वई, आज रात सवार परभातेती लॉकडाउन छ, तम कोई भी नहीं आणो, खतम। यदि अशी अशी कररे छ, काई करा, असल मीडिया वाळेन भी यूज करलेनी। हम तो काई पिसा काई मांगरे कोनी, केरी काई डिमांड कररे कोनी हम। काई को एक बात, 10 एक वीडियो देमेल दाणे, बस सीनो इदे हम वीडियो देमेल चा, इदे ये वीडियोन 10 एक से पब्लिकेन जरा सेन कळजु करनाक, तू सेन मालम करता तार टीवी मा घाल करन केताणीन, मार काई बड्डीस टीवी कोनी, मार मोतेबरी कोनी काटरो म। काई को नानकीस टीवी मार, 7 टीवी गोर बंजारा। रामराव महाराजेर आशीर्वादेती चालरीच। तम दिटे हो रामराव महाराजे कन कतरा वणा आशीर्वाद ले मेलो, बापू तमार आशीर्वादेती टीवी आज चालरीच ना। तो आचो हनु चलातो र, तो हनु ईज काम कर कना, आज घर दार संसार वे से छोड़ देताणीन, आज कति कति को प्रोग्राम करू करू छु म, गल्लीती लेताणी दिल्ली लगा। काल परम रामराव महाराजेर पूरा लीलावती हॉस्पिटल मा हनु हेगो करन केताणी, वैकुंठवास हेगो हनु, शिवा हेगो करन केताणीन, कतना वत कोनी, फॉर्च्यून हाइट्स करन केताणी वत एक बिल्डिंग, ये बिल्डिंगेर मा एक मामूल का एक फ्लैट, येर मा इदे हनु हेगो करन केताणीन, ऑलरेडी म से दिकाळो। हनु दिकाळरो, काई करिया, छ जतरी वात दिकाळरे अन छ जतरी वात केरे चा, पण इना पवरादेवीर माय मात्रम इदे असो मिस्टेक अजी गलत नहीं करनो। अतरा घणमेती आय पब्लिक। जस अजी हनु मामूल आया करन को तो एक बात, अतरा पाणी पड़रो, ये पाणीर माई वो लाइट फोकस मारा आंकीन, हाँ, वो वाइपर बराबर चाल न चाल, अतरा पाणी, अतरा रिस्क लेन आय छ पब्लिक, एक एक गोसा देखी आरी कोनी, एंदेर सराप मात्रम 100% ये गवर्नमेंटेन, ये पुलिस वाळेन, SP DSP वाळेन, 100% एंदेर सराप लाग जाछ। अन नेक्स्ट काई उसको देख लो तम महाराष्ट्र में। तो देखो, असो असो कामा तो कररे छ, काई करा, वो ड्राइविंग करेर बना, हम भी कारे मा गे ते, असल आंग बेटो तो मन असल वो लाइटे, वो रोडे एक बराबर छेनी, हाँ, अवड़े अवड़े खाड़े, गोड़े गोड़े नी, कड़े कड़े नी खाड़े, ये खाड़े मायनस लारी, बसे, ये वो से, वोते न चालरी, वसी मायनस काई करा, ये रोडे बरोबर छेनी, तो अतरा रिस्क ती गे जको मनक्यारा सराप लेल देछ, ये काई छ, कुण लेल देछ को, तमने नस मालम, गेस करो, असल ई कुण किदो छ, काई ना, ई मिस्टेक कुण किदो छ कोनी ना, तमने नस मालम, हाँ? आंग आंग मालम असला। अतरा पाणी पड़रो छ, प्रेजेंट ये पड़रो जे पाणीती एक एक खाळ्या, कोई खाळ्या मा वेरान डगर जारे, कोई पाणी मा डूब जारे, केरवे केल हनु मारलेन डगर। पण आपण गोर समाजेम तो असी काई सामान्य में आई कोनी को जो हनु हमार गोसा किदे कन केताणीन हमार भक्त लोग। तो ये पड़रो जे पाणीती देखरे छा आपण निर्मलेर माई कतरा पाणी पड़रो छ मालम, हैदराबादेर माई, आदिलाबादेर माई, निजामाबादेर माई, हाँ? हर एक एरियार माई अतरा पाणी पड़रो छ। हैदराबादेर माई मात्रम घणो कतो घणो गोसा छ ओतेर लोकुन। एत कतो एतस कोनी, महाराष्ट्र मा देखरे एक एक खाळ्या अतरा भरपूर जारे, खाळ्या रुंगळी, हाँ? एक एक खेत डूबन डगर जारे, नंदी भरपूर, पेनगंगा कन गेते हम। अज एक बात केर भूलगो, पवरादेवी माई एकच जागा लॉकडाउन, बगलेर माईच हम नांदेडेर दर्शन किदे, रुईर गडेर, शेखर महाराज आये हमाकन, शेखर महाराज आताणीन बापू दर्शन देगो अजी, शेखर महाराजेर बारे मा तमने को कोनी, रामराव महाराजेर पोतो छ, नेक्स्ट शेखर महाराज छ, वत पूरा ईरज केर वात पवरादेवीर माई। तो शेखर महाराज रामराव बापूर आचो गुडी समोर, ई करताणीन बापूर समाधि कन समोर ई कतो, जको शेखर महाराज आताणी हमने दर्शन दिनो, वोतेती रुईगडेन भी आये, रुईगडेन शेखर महाराजेर कतो रामराव महाराजेर कारे माज परोच, शेखर महाराजेर कारे मा रुईगडेन गे जाताणीन वत भी दर्शन करताणी शेखर महाराज भी सेवालाल महाराजेर वत गुडी छ, वो गुडी कन दर्शन कर लेताणीन आये। तो रुईगडे माई लॉकडाउन छेनी, कतराई को पब्लिक। अन माहुरगडे कन प्रेम सिंह महाराज कन गे, प्रेम सिंह महाराज कन भी कतराई को भक्त लोग, वत भी लॉकडाउन छे, कोई मास्क भी घालरे कोनी। पण इना एकच पवरादेवी माई लॉकडाउन रही, कसेन लॉकडाउन कजो, कुण लॉकडाउन किदेस कजो कोनी ना, कुण कराया कजो कोनी ना, तमने नच मालम वेणु केरो। तो इदे हनु छ, पण पेनगंगा भी मस्त ये किनारे ती वो किनारे लगा फुल्लु पाणी भरपूर जारी नंदीर माई, अतरा भरपूर जारी छ पेनगंगा नंदी। ई नंदी कतो ई नंदी कोनी, घणी नंदी जारी छ। हाँ, दादापू मोटे मोटे प्रोजेक्ट छ, ये प्रोजेक्टेर भी अब लेटेस्ट न्यूज देखो तो ये प्रोजेक्ट भी हर एक प्रोजेक्ट से भरा गे छ, अन उंदो खाना भी छोड़ दिने केर वात। हेट पाणी से कू जारो छ को तमने मालम, अन घणी जागा खेत खेतारी भी से डूब जारी छ। ये साथो साथ ई तेलंगाना अन आपण इंडिया मा पड़रो छ करन कतो अतराज कोनी, दूसरे दूसरे देशे भी पड़रो छ। बगलेर मा चाइना छ आपणे कन। छैनार माई मामूल कोनी, ये पडरो जे पाणीती कांईस अंगार डब्बी अवड़ीकी अवड़ीकी दिगाव तमनेन मालम। तो अंगार डब्बी पाणीम तरजू, नहीं तो निन ये अवड़ी अवड़ी कारे भी कांई इदानु पाणीमा डूब तर्री के पड़वा तरजू। इदानु बोट, पड़वा करन कतो बोट। तो ये पड़वा तरजू पाणीमा तर्री छ, अतरी व्हेकल्स मारलेन डगर जारी छ। छैनार माई मात्रम घणो कतो घणो लॉस प्रेजेंट ये वरदाती, ये पाणीती छई छई करन कतो भी 10 बिलियन डॉलर नष्टम ही कच। बिलियन करन कतो आज करोड़, करोड़े लारती billion, trillion, million, हनु, मिलियन, बिलियन हनु करन केतानी ना हनु रच। तो ये 10 बिलियन डॉलर, अतरा डॉलर देखो, 1 डॉलरेन 70 पर दिको, 70 पर 5 रुपया लगा हनु रच। तो अतरा डॉलर नष्टम हियो कच, अने लाखों मनक्या खुद परेशानी माई छ। तो अब वतेर मनक्यान सुरक्षित प्रांतमेन मेलनु करन केतान कतो, आची प्रदेशेम मेलनु करन कतो, छई छई तोय भी 3.76 लैक्स करन कतो 4 लाख लगा मनक्या उंदेन दूसरे दूसरे कतो आची प्लेस पर मेल रेच। तो कतरा मनक्या मरगे हणो, कतरा मनक्या ई वेगो उनको देखो एक हफ्ती हनु छ। प्रेजेंट तो पाणी तो इधानो पडरो छ केरवाती, पाणी माई जरा ढाबे भीबे माई जरा नानकी नानकी खाड़े छ करन केतानी लंगेन मत जाओ। अने कांई करन कतो ये पाणी माई भी ज्यादा ज्यादा पाणी पड़ते वाला वो मा जर्नी किदे करन कतो आंगेती कुणसी व्हेकल आवच को मालम छेनी। जोको कालेन नागर कर्नूलेर माई घणो कतो घणो मोटो एक एक्सीडेंट हेगी छ। तो ई एक्सीडेंट एक कार अन अज्जे कार दोई इधानो ठोकली दिनी केरवात। हैदराबादेर हाईवे उ। तो नागर कर्नूले कन इदे एक्सीडेंट हेगी। तो ई एक्सीडेंट हेगी तो कांई छ, कारे उंदेर एक्सीडेंट हेगी। तो कारे उंदेर एक्सीडेंट हे, जल्दी से जल्दी गवर्नमेंटेन जाचा अन जल्दी से जल्दी वायरल जात। कोई मोटो मनक्या मरो करन कतो, उच आपणो गोर गरीबेमा कतराई मनक्या मर जायत, पण इना ई कज कुन इना वायरल वेनी, अना ई केनी जायनी केरवात। तो इदे हनु एक्सीडेंट हेतेस की ई वीडियो, ई न्यूज से वायरल हेगी, पीएम नरेंद्र मोदी सारे कन डगरगी। मोदी सार जको उंदेन संतापम तेलंगतानी ना, तरा उंदेर आत्मा शांति रेणो, मरगे जेरा उंदेर आशा भरपूर कोनी वेणो, तो उंदेर आत्मा शांति रेणो कन केतानी ना, उंदेन संतापम तेलपतानी ना, उंदेन 2 लाख रुपया अना कतो मरगे जे मनक्या उंदेन आठ मनक्या कांई मरगे कचा, तो ये मरगे जेना 2-2 लाख रुपया अना चोटे लागी जेना 50,000 रुपया कांई को जहनो दिनो केरवात। Ex gratia. पण ई कांई करा, आपणे गोर समाजेर माई एक एक एक्सीडेंट हेतानी ना, आटो एक्सीडेंट हेतानी ना, 6-6 मनक्या, 10-10 मनक्या, हनु हनु मरगे तोई, कनीसम वो जातानी मिनिस्टर के, एमएलए जान देखेवाळो गति छेनी, वो मरगे जे उंदेन मनक्या ना, कोई लार छ जे मनक्या उंदेन भी पिसा देवाळो गति रेनी पड़ी ना, एदे कोरी कारेमा कोई इदे हनु मरगेस करन कतो, इदे हनु कर केसीआर भी जरा उंदेन ई करतानी ना, जरा संतापम तेलपन ई किदो केरवा। केसीआर भी मोदी सार कतो मोदी सार कोनी, पण गोरमाटीर माई कनीसम एक एमएलए ई करस कांई देखो एक हफ्ते। असो छ, आपणे गोरमाटी वाळेन टाळ रे छ, फर्स्ट गोरमाटी वाळा एक हो। अरे तांडो सदरो कोनी तो गाम कत सदरीये, गाम सदरो कोनी तो देश कती सदरीये। आपण गोरमाटीर अशी छ सिच्युएशन, फर्स्ट आपण आपण सदारला, सदारलेतानी ना, जरा ई करतानी ना, आपण गुरु राज आय करन केगो जरा सेवालाल महाराज, कना राज आवत, हनु करते के करन तो राज आयनी कांई आयनी, से बर्बाद हे जाचा, से मोत्तम 12 कोसेन एक दियो हे जाच कजूसा, आखिरी पर कुणन कांई नको, अब खरे भकत से तांडेमा गुड़ी भांदलेतानी ना, असे भकत लोक से आचे आचे रे जाचा, मोत्तम से ये जाच। कोरोना कतरा परेशानी किदी को तमने मालम। ये कोरोना माई कतरा को लाखों मनक्या मरण डगरगे। 30-40 लाख मरगेस करन केतानी केरे छ। पण इना अतरा कोनी, वोती ज्यादा भी मरगे होणो। मामूल का कांई कच ये हिसाब किताब देखो, मामूल कांई कच ना, गवर्नमेंटेर लेखा प्रकारम तो हनु अतरा मरग्या पण इना, उंदेन गवर्नमेंटेन मालम छे जो कतराई को मनक्या मरग्या होणो, तो अजी corona positive cases अजी अपडेट हेती छ। काल एकच दाड़ेमा आंध्रामा corona positive cases देखो तो 1747 अना 14 मनक्या कोरोनाती मरग्या छ केरवात। तो केवड़े भी जाओ तो भी जरा तमार तमार जाग्रतामा तम रेणो अना social distance, physical distance maintain करते जर जको मास्क घालने जाणो। अना तेलंगाणामा देखो तो काल corona positive cases देखो तो 640 पर 3 अना चार मनक्या जकोणी ना कोरोनाती मरगेच केरवात। कोरोना डगरगी, ई डगरगी करन केतानी ना भोळो भरोसेमा तम नहीं जाणो, तमार तम जाग्रतामा तम रेणो करन केतानी ना ई मार 7 टीवी गोर बंजाराडो तमार रिक्वेस्ट छ। काल एकच दाड़ेर माई इंडियामा पॉजिटिव केसेस देखो तो 35,300। 342 पॉजिटिव छ अन 483 मनक्या जकोणीन ये कोरोनाती मरगेच केर वात। काई करा, मरते करते रच। ई हनु कतना जकोणीन ओडी पाकिस्तानेवाळे ये वो जको काई कररे कन कतो जम्मू काश्मीर आपण सरहद रच, एत ड्रोन उपरेती ड्रोन छोडताणीन बांब दाडी करेरो यू कररे छ। आंध्र काई करन कतो दिल्ली माई एराकोटा तमनेन मालम वेणो। ओत ऑलरेडी धानु कररे छ कन केताणीन मोत्तम ओत देकेर फेकेर से बंद करनाके छ। अब ओत भी जरा स्ट्रिक्ट गा छ, पण इदे हनु हनु ड्रोने भीने से छोडरे छ। एंदती जरा जाग्रता गा रो। अन घणे जागा तो पडरो जे पाणीती डूब डूबन वेरा वेरा मरन डगर जारे छ। कलेन कांग्रेसेर तीन कार्यकर्ता जकोणीन रोड प्रमादमेमा काल वो हनु मरगे। नलगोंडा जिल्ला नागार्जुना सागर जकोणीन एत कृष्णा नंदीमा पडताणीन आता जिकलो मरगो। निजामाबाद जिल्ला रुद्रूर करन केताणीन एत गाम छ, एतच धणीगोंडा काई लढाई मारली दिरी को मालम छेनी। धणीगोंडा तो लढाई मारलेरे। कसेन लढाई मारलेरे करन कतो धणी तोई तप्पु रेणो, गलत रेणो, नहीं तो गोंडनेर कतो टांडरी तोई गलत रेणो, माटीर तोई गलत रेणो। जकोणीन आखरी पर काई मालम करन कतो ऊ टांडरी जकोणीन एर धणी रेता पर एर बेटी कच, 13 वर्षेर ऋत्विका करन केताणीन एर एक कुंडी और धणीर नाम जकोणीन गंगाधर और गोंडी नाम जकोणीन, वाइफेर नाम जकोणीन मल्लीश्वरी। ई मल्लीश्वरी काई कीदी करन कतो, मल्लीश्वरी करन कतो तम सिनेमा केले तेवणो, हीरोइन केले तेवणो। तो ई हीरोइन कोनी, पेद्दा मोतेबरी, ई जकोणीन धणी रेता पर दुसरेन केन को मेंटेन कीदी कच। दुसरेर लार हनु फरतू फरतू वेळा काई मालम गिन काई नको। जकोणीन असल देखली तो आंखीती देखले ताणीन, काईच मरेता पर विवाहेतर संबंधम दुसरेती दे हनु संबंध लगाड दिनी करन केताणीन ओन राज सोतेस की टांडरीन भी काटनाको, अन ओर बेटीन भी काटनाको, दोईन खतमच, मारनच मारनाको। इदे हनुच काई करा, मारते, करते, तरते, इदे हनु रच। येर साथो साथ वजे काईच करन कतो, काल पडरो जे पाणीती कोंडा चेरेल कतो, एक मामूलगा घाट ये वो से रच, असी नहीं तो गटला परती वो उपरेती वो पच्चा गटलार वो भाटा पच्चा ये वो से पडू करच उपरेती, असे असे पडताणीन काल महाराष्ट्र माई 36 मनक्या इदे हनु मरगे कच। चोरीर लोटे काई आरीच कच। तो ये चोरीर लोटे तम जरा जाग्रता गा। काल बांसोड़ा कत मध्य प्रदेशेती कुणको आय कच। एतच बांसोड़ार माई जकोणीन वो चोरेन हता पकड़ लिदिने कच। ये चोरीर लोटे ई करतु वेळा। अन दूध सागर जलपातम तमनेन मालम हेणो, ई कत करन कतो गोवार कनेसी रच। तो ई एत जकोणीन रैलु प्रमादम जरगी। रैलु प्रमादम कसेन करन कतो ये कोंडा चेरेल ये वो से पडताणीन कांको पट्टा ये वो से डैमेज हेगे हेणो, कलेन इदे ई हनु हेगी केर वात। येर साथो साथ वजे काईच करन कतो प्रेजेंट ओलंपिक्स तमने मालम हेणो टोक्यो ओलंपिक्स। तो ई टोक्यो ओलंपिक्स कालेन स्टार्ट कीदे छ, ई स्टार्ट कीदे जना जकोणीन आपण देशेरो मोदी सार असलिंग टीवीर मनांग बेजाताणीन चप्पटलु मारताणीन कालेन शुरुआत कीदो छ, आपणे देशेती भी जामेलेच केर वात। तो ये एंदेन सेन जरा काईच कृतज्ञतल जरा उंदेन आज रमताणीन जरा गोल्ड मेडल हु काई काम सेम जीतलेन आणु कन केताणीन जरा उंदेन इदे हनु कीदोच केर वात। अब केटीआर जयंती छ करन, जयंती कोनी, मरो कोनती, केटीआर मरगो जेन जयंती कच, जन्मदिन केर पुट्टिनरोजु। केटीआर बर्थडे छ जेर सारू जकोणीन, ओर बर्थडे सारू घणे मनक्या हैदराबादेन जारे छ, हैदराबादेन कोई मत आओ, पाणी ज्यादा पड़रो छ, मार अभिमानुल रतो, तम आराम से तमार तमार गामे माई तम करलो, करन केतानी ऊ केरो छ, पण इन काई करच, ओर काई छ, कार्यकर्तल, ओर लार छ जकोणीन फैंस, जाताणीन हैदराबादेन जान, ओर काटच केर वात। काई छ केक, तो केक में काटताणीन जरा अनु ई करच ओर बर्थडे सेलिब्रेशन, पण इन हैदराबाद कोई नहीं आणो कन केता ऑलरेडी कोच है केटीआर, तो देखते रहनो। तमार तमार गामो मा करलो चुका, तो मोटे मोटे कटआउट बांधाव चुका, बैनर बांधाव चुका, फ्लेक्सी बिक्सी काई काई करो चुको, करलो, वो केटीआर तो बर्थडे छ केर वात। कालेन जनगामा जिल्ला एत जकोणीन स्टेशन घनपुर करन केतानी एत कालेन आरटीसी बसेर प्रमादम जरगी, ये प्रमादम माई कोई मनक्या तो मरे कोनती, जरा बस बळगी केर वात। विशाखा स्टील प्लांट येन प्राइवेटीकरण कररे करन केतानी येर सारू माजी सीएम केर वात, प्रेजेंट तो आपण तेलंगाणा तो टीडीपी रो अध्यक्ष तमनेन मालम हेणो चंद्रबाबु नायडू। ये चंद्रबाबु नायडू जकोणीन काई छ, ओर एमएलए पदवीन राजीनामा करना केरो छ। अन तेलंगाणामा देखो तो अब हुजूराबाद इलेक्शन से उपाय निकलू, येर माई काई काई होच को मालम छेनी, पण अजी फरन इलेक्शन काई कतो पॉलिटिकल बारे में लिया करन केतान गलत न समझनो। वत ईटेलार अनुचरुडु केर बात, वर कन्नेरो मनक्या केर बात, कतो वन नम्मोजोगो मनक्या, वन जकोणीन कालेन 6-6 करन को 2-3 वर्षेर खालीगा पड़ी जकोणीन पोस्ट राष्ट्र SC corporation chairman जकोणीन काल बंडा श्रीनिवास करन केतानी वन देनाके छ, नेक्स्ट कसेन दिनेन काई नको मालम छेनी पड़ेन। इदे हनु तो देनाके केर बात दिशा ऐप करन केतानी तमने मालम हेणो। कुण कुणी लेडीसेन केनी काई गड़बड़ ही करन कतो, SOS करन केतानी ना प्रेस किदे करन कतो पुलिस वाले विदिन 10 मिनट्सेर माई को एक 7-8 मिनटेम हनु डिग्री आवत कच, 6 मिनटेम कालेन डिग्री आय कच। तो देखो मार भाई ब्यावो, ये छ अजी, अजे काई छ करन कतो प्रवीण कुमार मालम हेणो तमने ना माजी IPS केर बात, रिसेंटली वर राजीनामा करना। तो कसेन किदो करन केतानी ना जरा येर पर घणे मनक्या केस घाल दिने, तो म केसेन चमकुनी, केनी चमकुनी, हनु करन केतानी ना विधा हनु ई कररो छ। येर साथो साथ तेलंगाणार माई RTC वाळेर, RTC कार्मिकुलु काई करन कतो इंदर काई प्रॉब्लम छ को, इंदर सैलरी बराबर देरे कोनी को, काई को मोत्तानिकी मात्रम जरा ओक जरा पोराटम करा करन केतानी ना आंग आंग केरे छ धरना ई वो करा करन केतानी ना। येर साथो साथ वजे काई छ करन कतो कालेन RTC वाळो कच एक कंडक्टर, NZB कतो निजामाबादेरो छ, जको ई जको 2-3 दाड़ हेगे कच बोधन डिपोमा काम करो जको मनक्या असल आंखीन दिकारो कोनी कच, केवड़ी गो जको भी मालम छेनी केर बात। तो देखो मार भाई ब्यावो, ये छ आजेर न्यूज। दाड़ीमार न्यूज देखरे छो, देखतानी सपोर्ट करे जेर सारू हरेक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। म तमार जादव सीनू नायक, मार न्यूजेमा कुणसी काई गलत रतो, मन माफ करनो। अन ई वीडियो तमने करेक्ट लागी करन कतो, ये सही छ करन कतो, तम भरोसो करतानी ना, ये वीडियोन जरा शेयर करतानी ना।